संगवारी हो, स्वागत हे हमर मन के नवा वीडियो म। आज हम बात करबो शालिनी विश्वकर्मा जी के बारे म, जेकर वीडियो ला छत्तीसगढ़ म भी सबसे ज्यादा पसंद करे जात हे। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा। संगवारी हो, ये गाना ले शुरू करिन हे अपन फिल्मी करियर ला शालिनी विश्वकर्मा जी मन। अउ आप मन के मया दुलार ले छत्तीसगढ़ के अवइया फिल्म म शालिनी विश्वकर्मा के इंटरकास्ट हो सकत हे। संगवारी हो, अमलेश नागेश के अवइया फिल्म म शालिनी के एंट्री हो सकत हे, लेकिन आप मन ला का लगथे, का दुनों के जोड़ी फिल्म म कुछ कमाल कर सकत हे या फिर नहीं? आप मन कमेंट बॉक्स म जरूर बताहू। जहां एक तरफ कॉमेडी के किंग अमलेश नागेश अउ दूसर तरफ वीडियो म एक्टिंग करइया शालिनी। हालांकि अभी तक शालिनी ला कोनो फिल्म के ऑफर नइ मिले हे, लेकिन शालिनी के प्रति मया ला देख के ऐसे लगथे कि बहुत जल्द फिल्म म जगह मिल सकत हे। बाकी संगवारी हो, अमलेश नागेश के फिल्म म शालिनी ला हीरोइन के काम मिल जात हे, त आप मन ला का लगथे, इन मन के जोड़ी का रंग लाही फिल्म म? कमेंट बॉक्स म जरूर बताहू। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त ए वीडियो ला लाइक अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करव। फिर मिलबो एक नवा वीडियो म, तब तक के लिए जय जोहार।